बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम ज़मान मोहम्मद अबूबकर बख्तियार खान की कतुन की तास्त छिया बत्ता जब तासु ना माजरत कॉम द नरातलो पे यौ हफ्ते के तासु ना इंशाल्लाह कोशिश में मखी कॉम ची बिया ज़र्र आज़म नो ज़मान पेपरी दी द डेर माशुमान वम पेपरी और जब ज़मान अन टॉपिक हम तेरे पेपर बारे के दे कहना और पेपर और आगे बारे की चिखल का दा वोडू की माशुमान पदे आगे गाड़ियान वाला वर की गाड़ियान सामान पदे के गेनी कहना और खीला चल हमना वर दी जब तास्त लुम्बे द पेपर बारे की दा डेर माशुमान दी ची मोबाइल पे कई आगे दस्ता सुझी और ची सोख सबक कम अगीम दस्ता सुझी नो तासो यो तरफ ता आगे जमुंगा जुए के टैलेंट हो घट ला लड़े टैलेंट हो टैलेंट वाले तासो ख़त्म को चे माशूम के सही से वे ना वाड़ी करा लगा को से टैलेंट पकी में आगे वाले तासो ख़त्म के मोबाइल में सुख पाती की दिशी ब्या सो मोबाइल में मख्त या कसबा सबक कोई को मोबाइल ते बगूरी मज़ाक पला चे अक्सर चा अफूरवी ना बिया मा जमा पेरेंट जमा मदर फादर जमा ने बिया जमा मोबाइल वाली कना मज़े सोच सिंगो गोरा मा बिया जमा खपल लॉक ते है ना तासो खपल माशुमान ना वाखले वी डेर अगर तासो खपल द मुस्तकबिल सोच गए जो तासो बिया वाई सी दे कामयाब न शो अगर न शो कामयाब शो तासो न को तासो कल न कामयाब दे कामयाब की दी शो तासो एक कावेना तासो बिलग जोर के लग जबरदस्ती के बिया बतास लगा गशी नन माशुमान हम डेर जात खराब थी जाइम खबर न मनी तासो लग आगो के जोर जबरदस्ती बिरा बनाई बिया खपल सबक कोई सुमन जरा तरफ त सबक की जमुंगा द पाकिस्तान द पारा जमुंगा द खैबर पख्तूनख्वा द पारा जमुंगा 400 द पारा तासो माशुमान मान सबक हुआ है सुमन सबक हुई जमुंगा 400 नुम्बू चतीगी जमुंगा द मुल्क नुम्बू चतीगी नु जमुंगा मुल्क नुम तासो बदनाम है बल तासो सिर्फ द जान द पारा होगा जान द पारा तासो लग सोचो के को जुए बहुत शो और बेरोजगार हो और खल को ताने वर्की बेरोजगार दे चाल नुम्बा पिराजी दस्तासो बा पिराजी कना दस्तासो बा पिराजी दनो चाहो बंदर राजी कना कुछ दागा जुए दे चिचा जुए आगा नुम्बा पिराजी कना तासो लग जो माने आगो के और आगमा कवे अबल चिचा सबक वे दे अई ब प्ला फादर मोर प्लार बेम तुमरा फखर चलू चती के गुण वती मुंगा बम पे खुशहाली यू जे यो का जमुंगा 400 कास तुमरा जमुंगा खैबर पख्तूनख्वा का जमुंगा पाकिस्तान कास तुमरा उचचो सबक के हुए तुमरा खलाड़े कना मुंगा गुंड दुनिया पे गुंड पाकिस्तान पे खुशहाली अमेरिका वाली उचतरा सबक कोई आगे के माशुमान चे सबक न नो लका मोबाइल न वता ई सामान और डेर दे खो सबक डेर दे सबक मोबाइल नहीं कराई न ज्यादा तो सबक दे आगे चले आगम शी बीमार हम शी कना दी सबक वही आई सबक वक्त सबक से मीनम दा तासुम सबक से मीना पैदा के तासुम सबक से मीना पैदा के खुबल डेर खल का माशुमान ता दे मोटरसाइकिल और दे चेंची दे हर से आगे इजाजत वर की नो तासो यो खुदा द्वार तरफुना खराब दे कना नो वही यो तरफ द आगे तरफा द पुलिस तरफा और बल आगे खल का मड़कयम लका कि सोख ही कना सोख आगे चली गरमाड़े खल कली दीदी कि परोड़ रवानी बोलो के उम्र आई और गाड़ी मोटरसाइकिल या चेंची गाड़ी रवान की बस डल वही जंग गई द गाड़ी नुकसान पे द गाड़ी दस नुकसान शो लग द आगे चिकम कस पके नास तो आगे सोच के डेर खबर मड़शवी दी डेर जात खल का दे वो जिम्मेरी और नन सब जब तास पुलिस तम दरखास्त वाड़म चे तास लग दे खिलाफ आगो के जगह दरी उम्र नी द 18 कालो लाइसेंस उम्र है नी और दी जाला आकड़ी लाइसेंस है जोड़म नी डेर खल का खुदा सी 18 कालम छवि को लाइसेंस है नी तास भी अलग सोचो के जाई चाहिए तो बसिंग लगी बल वी इल्म डेर जात अहम चीज दे कना तास दा इल्म माशुमान तो वर्कवे वलना आगवी लकद आलिम तना दे वी द دوام مور پلار هغه دی وته درجه وته ملو شوی دا مور پلار سوچ کول شي عالم تاسو سم راغی بل ماشومان ته زبر د خپل عالمانو عزت کوي به دینی سبق هم پیوایه خدا نه چې تاسو یا دنیایي وایي او دینی پرېږ دی دا نه چې تاسو صرف دینی وایي دنیایي پرېږ دی دا په یو ځای کې نشته چې دینی وایي دنیایي مو وایي په قرآن شریف کې حضور صلی الله علیه وسلم دا کله ویلیم نه دي هغه ویلي دوه سبق وایي حضرت عثمان رضی الله عنه تو ګوره आई सुमरा वेला जिरो की डू सुमरा सबक है वेलो और दिनेम कड़ो सबक सुमरा अहमियत ते सबक से तास सुमरा सबक वाए नो हमरा गुरे तास से दिन तरफ ते तवार तास सम फोल वाड़े पखपली जिंदगी के नो सकोल से तास मोबाइल सर कवे मोबाइल सर बकवे नो मोबाइल सर बता सकोल से मोबाइल के गेम लो के डेर शीना पे सर्च के
خو موبایل اوس تاسو لکه ماشومان موبایل باندې پوهېږي نه نو هغې چې ویډیوګانې ما تاسو ته څنګه ووایي دې نه بیا غټې مسلې جوړ شي بیا خلک پکې یو بل ولي بیا خلکو کور والا ته راشي وایي تا زموږ دا ماشوم زموږ ځای کې ویډیو ویستی ده او یو ځای کې نه ده ویستی او ماشومان چې ویډیو باسي او بیا اکثر څوک موبایل خرڅ کړي نو ویډیو پای کې پاتې که نه ډېر خلک د هغه ویډیوز هم نه وباسي نو بیا اپلوډ کړي خلک دومره ښه نه دي معاشره دومره ښه نه اوس زمانه هم نشو ویلی ځکه زمانه هماغه ده خو معاشره ښه نه ده زمانې ته به موږ سم نه وایو موږ به معاشرې ته وایو چې معاشره خرابه ده تاسو بیا لږ علم زیات ورکړئ دیني دنیایي دواړه تاسو لږ سوچ کې دی دا ټیچران چې تاسو له په هغه غونډ ټایم راځي تاسو هم سبق وایه خو لږ محنت وکړئ هغه محنت چې څومره کوئ عمره پکې اجر دی صبر کا پل میٹھا ہوتا ہے وی د صبر پل چې دی ډېر زیات خوږي که نه نو تاسو لږ دلته کې محنت وکړئ اوس بیا به درنه غټ سړی جوړي تاسو څه جوړېدل غواړئ پایلټ پولیس آرمي وکیل څه هم جوړېدل غواړئ څه سره به یې جوړېږئ موبایل سره خو نه شئ جوړېدی موبایل سره خو نه شئ جوړېدی سبق سره به یې جوړېږئ که نه سبق نه بغیر سم نشته سبق دنیا ټول نه ښه شیز دی تاسو لږ بیا سبق وایه دیني دنیایي دواړه زه به کله هم دا نه وایم چې صرف دیني وایه یا دنیایي مو وایه یا صرف دنیایي وایه یا دیني مو وایه دواړه به وایه دا کوم ووایې که نه ستاسو نه غټ عالم نشته بل ډېر زیات ښه شیز دی دا دواړه